जगतपु सेमलिबा ब्रह्मागी नुंगथिलगी मतमदा सृष्टि हाइबदी जगत असि ओय अदुगा इबुदौ ब्रह्मागी अहिंगी मतमदना अमुक प्रलोय ओइदुना महौसा इमागिसु मागी फोंदोकलंब शक्ति खुदिगमक हाइबरनेट तौदुना लई पृथ्वीगी ओइना लैरिबा नोंगमा असि चौराकना कुंथ्राना था अमा अदुगा था तरागनी थोइना चाही अमा ओय असिगुंबा चाही लाख मरी लिसिंग कुंथ्रागनी थोइना कली युग की मतम ओय लाख निपान लिसिंग हुंफुग मरीना द्वापर युग की मतम ओय अदुगा चाही लाख तरागनी थोइगा लिसिंग मौद्राग तरुकना त्रेता अमदी चाही लाख तराग तरेत लिसिंग कुनगनी पाना सत्य युग की मतम ओय हाइरिबा युग मरीगी अपुनब मतम हाइबदी चाही लाख निफुग हुमदोय लिसिंग कुनगी मतम्बु महायुग अमा कौई हाइरिबा महायुग लिसिंग अमगी मतम्बु कल्प अमा कौई कल्प अमगी मतमदा मनु तराग मरी लई कल्प हाइबदी सृष्टि हाइबनी मसिग चप मानन सांगबा महाजुग लिसिंग अमगी मतम अमना अमुक इबुदौ ब्रह्मागी अहिंगी मतम ओइरी मदुबुना प्रलय कौई ब्रह्मागी था अमगी मतम सी चाही चनी यांखै मापन दशमिक अनि बिलियन नि इबुदौगी पुंसी असि चाही चामनी मसी मियोइबगी मतमदा पारबदी कल्प लिसिंग कुंथ्राग तरुक अमदी प्रलय लिसिंग कुंथ्राग तरुक नि पुन्ना चाही चहुम तरामाथोई दशमिक मरी ट्रिलियन नि हौजिक ब्रह्मागी चाही यांखै हौखिदुना यांखै माथोई सुब चाहीगी अहानबा स्वेतबराहा कौबा कल्प अदु चटली कल्प सिगी मनुंगदा स्वयंभुबा सरोसिस उत्तम तामस रैवत चक्षुष हौखिदुना तरेत सुब वैवस्वत कौबा मनुगी मनुंगदा महायुग कुनग तरेत हौखिदुना हौजिक कुन्निपान सुब महायुग की मनुंगदा सत्य त्रेता अमदी द्वापर हौखिदुना कली युग चटली हाइरिबा कली असिगी चाही लाख मरी लिसिंग कुंथ्राग निथोइगी मनुंगदा चाही लिसिंग मंगा चामगा कुतरुक हौखरे चटलिबा कल्प असि लोइबा मतमदा जगत असि मईना योसिनखिगनी कली युग असि फाइरेनगी पूर्णिमा नुमितगी हौखी असुमना सूर्य सिद्धांतना पीरिबा मतमगी खोंसत असि जगत पुंबगी ओइबनी मसी कांगलुप नाइबा विज्ञान नत्ते भारत कनिष्कन पानबा मतमदगी थीबा हौखिबा सकाब्द असि हंदक चैरावबा मतुंगदगी लिसिंग अमा चमापन निफुग तरेत सुरगनी मसी भारत सरकार की चटनरिबा साइदरियल सहीगी ओइबा नेशनल कैलेंडर नि कैलेंडर असिगी अरोइबा नुमित असि अप्रैल तराग हुमदोय नत्रगा तराग मरीदा तागनी अदुगा अहोबा नुमितना अप्रैल तराग मरी नत्रगा तराग मंगाद तागनी मसी नुमितना मेष राशिद चंग नुमितनी सकाब्द थीबा हौद्रिंगै ख्रिस्तगी ममांग चाही चहुम यांखैदगी कलिंग सिंगना समुद्रगी लंबीदा चीना अमदी साउथ ईस्ट एशियन लेबाक सिंगा ललोन इतिकी मरी थमलंबा अमदी कल्चरल एक्सचेंज तौनबा हौखरे ममांगैदा बंगोप सागर चटप खोंसत अदु हौजिक ओडिशियादा नवेंबर थादा चाही खुदिंगी पांगथोकलिबा बलि जात्रा हाइन कौबा फेस्टिवल दा ममी तारी मसिगी मखा तारकपदा हिंदू सिविलाइजेशन की अचौबा एक्सपांशन सिंग निंगथौरेल अशोका अमदी चोला सागै की निंगथौसिंगना तौरमदुना खा नोंपोक एशिया की लेबाक सिंगदा हौजिक हिंदू की मचाकसिंग मसिंग थिंगमदना लेहौरी हाइरिबा लेबाक सिंगसिदा चाही हौबा नुमित असि भारत निरायन चाही हौबा नुमित असिगा चप मानरी थाईलैंड मसिबु संक्रांत हाइन कौई मसी संस्कृत वाही संक्रांदगी थैथरकपनी थाईलैंड मसी अप्रैल तराग हुमदोइदगी तराग मंगा फाउबा
ꯅꯨꯃꯤꯠ ꯍꯨꯝꯅꯤ ꯆꯨꯞꯅ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯆꯥꯎꯕ ꯀꯨꯝꯍꯩ ꯑꯣꯏꯅ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯂꯝꯕꯗꯒꯤ ꯍꯧꯈꯤꯕ ꯆꯍꯤ 2019 ꯊꯥꯏ ꯀꯦꯕꯤꯅꯦꯠꯅ ꯅꯨꯃꯤꯠ 8ꯅꯤ ꯑꯣꯏꯍꯟꯈꯤ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ 2023 ꯑꯦꯄ꯭ꯔꯤꯜ ꯊꯥ ꯑꯃ ꯆꯨꯞꯅ ꯄ꯭ꯔꯤꯊꯤꯕꯤꯒꯤ ꯃꯐꯝ ꯀꯌꯥꯗꯒꯤ ꯇꯨꯔꯤꯁꯁꯤꯡ ꯑꯦꯇ꯭ꯔꯦꯛ ꯇꯧꯗꯨꯅ ꯁꯣꯡꯀ꯭ꯔꯥꯟ ꯀꯨꯝꯍꯩ ꯑꯁꯤ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯂꯤ꯫ ꯆꯞ ꯃꯥꯟꯅꯕ ꯀꯨꯝꯍꯩ ꯑꯁꯤ ꯃ꯭ꯌꯥꯟꯃꯥꯔꯗ ꯊꯤꯡꯌꯥꯟ ꯍꯥꯏꯅ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯂꯤ꯫ ꯀꯝꯕꯣꯗꯤꯌꯥ, ꯂꯥꯎꯁ, ꯅꯦꯄꯥꯜ ꯑꯃꯗꯤ ꯁ꯭ꯔꯤ ꯂꯪꯀꯥꯗꯁꯨ ꯑꯦꯄ꯭ꯔꯤꯜ 15ꯗ ꯆꯍꯤ ꯍꯧꯕꯒꯤ ꯀꯨꯝꯍꯩ ꯑꯁꯤ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯂꯤ꯫ ꯆꯤꯅꯥꯒꯤ ꯌꯨꯅꯥꯟ ꯄ꯭ꯔꯣꯚꯤꯟꯁꯇ ꯂꯩꯕ ꯗꯥꯏ ꯍꯥꯏꯅ ꯀꯧꯕ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡꯁꯨ ꯆꯞ ꯃꯥꯟꯅꯕ ꯀꯨꯝꯍꯩ ꯑꯁꯤ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯂꯤ꯫ ꯚꯥꯔꯠꯀꯤ ꯃꯅꯨꯡꯗꯅ ꯕꯦꯡꯒꯣꯜꯗ ꯆꯍꯤ ꯂꯣꯏꯕ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯦꯄ꯭ꯔꯤꯜ 13 ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ 13ꯕꯨ ꯆꯔꯛ ꯄꯨꯖꯥ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯆꯍꯤ ꯍꯧꯕ ꯃꯊꯪꯒꯤ ꯅꯨꯃꯤꯠꯄꯨꯅ ꯄꯣꯏꯂꯥ ꯕꯣꯏꯁꯥꯈ, ꯑꯁꯥꯝꯗ ꯕꯤꯍꯨ, ꯄꯟꯖꯥꯕꯇ ꯕꯩꯁꯥꯈꯤ, ꯑꯣꯔꯤꯁ꯭ꯌꯥꯗ ꯄꯟꯅꯥ ꯁꯪꯀ꯭ꯔꯥꯟꯇꯤ, ꯀꯔꯅꯥꯇꯀꯥ ꯑꯃꯗꯤ ꯇꯃꯤꯜ ꯅꯥꯗꯨꯗ ꯕꯤꯁꯨ ꯍꯥꯏꯅ ꯀꯧꯗꯨꯅ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯂꯤ꯫ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯑꯉꯟꯕ ꯃꯇꯝꯗ ꯂꯥꯛꯈꯤꯕ ꯅꯣꯡꯄꯣꯛ ꯍꯥꯔꯝꯒꯤ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡꯅ ꯀꯨꯝꯍꯩ ꯑꯁꯤ ꯄꯨꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯈ꯭ꯔꯦ ꯑꯃꯗꯤ ꯃꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯑꯣꯏꯕ ꯆꯍꯤ ꯂꯣꯏꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯄꯨ ꯆꯩ ꯊꯥꯕ ꯂꯣꯏꯕ, ꯆꯩꯂꯣꯏꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯆꯩꯔꯥꯎꯕ ꯑꯃꯗꯤ ꯆꯍꯤ ꯍꯧꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯄꯨꯅ ꯁꯤꯜꯍꯦꯟꯕ ꯍꯥꯏꯅ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯉꯁꯤ ꯐꯥꯎꯕ ꯂꯥꯛꯂꯤ꯫ ꯀꯨꯝꯍꯩ ꯑꯁꯤꯒ ꯈ꯭ꯔꯤꯁꯇꯒꯤ ꯆꯍꯤ 1933ꯗ ꯄꯣꯛꯈꯤꯕ ಶ್ರೀ ಚೈತನ್ಯ ಮಹಾಪ್ರಭುꯒ ಮರಿ ಲೈನದೆ. ಮಹಾಪ್ರಭು ಪೋಕ್ಪ ನಿಮಿತ್ತಗಿ ಥಿಬ ಹೌಕಿಬ ಚಹಿಬು ಚೈತನ್ಯ ಅಬ್ದ ಕೌವಿ. ಚಹಿ 994 ಶುಭದ ꯉꯥꯏꯔꯤ. ಚಹಿ ಹೌಬ ನಿಮಿತ್ನ ಲಮ್ತಾ ಪೂರ್ಣಿಮಾನಿ. ಮರಮಸಿನ ಚೈರಾꯎಬಬು ಗೌರ ಚೈರಾꯎಬ ಹೈರಬದಿ ಯಾಮ್ನ ಲಾನ್ಬ ಒಯ್ಗನಿ. ಕನಾ ಕನಾಗುಂಬ ಖಂಜದಬನ ಮಸಿಬು ಚರಕ್ ಪುಜಾನಿ ಹೈಬಸು ಯಾವ್ರಿ. ಮಸಿ ಹಾಯ್ಗೆ ಯಾವ್ನ ಹೈಬ ಕಾಂಬು ಅಮ ಅಮದಿ ಖಂಜದಬದಗಿ ಹೈಬ ಅಮ ಮಕ್ಕಲ್ ಅನೀನಿ. ಆಲ್ ಇಂಡಿಯಾ ರೇಡಿಯೋದ ಫಾವ್ಬ ಮಥೋಂಗ್ ಖಂಗದಬ ಆಂಕರ್ ಖರ ಅಮದಿ ಮಿಯಾಮ್ನ ಸಖಂಗನರಬ ಲುಚಿಂಗ್ಬ ಫಾವ್ಬನ ಚರಕ್ ಪುಜಾ ಹೈನ ಪನ್ಬ ತಾಖ್ರೆ. ಅದು ಒಯ್ರಬದಿ ಥಾಯ್ಲೆಂಡ್ಗಿ ಸೋಂಕ್ರಾಂದುಸು ಚರಕ್ ಪುಜಾ ಒಯ್ರೋಯ್ದ್ರ. ಭಾರತ್ಕಿ ಅತೈ ಮಫಮ್ಸಿಂಗ್ದ ಮಾನನ ಪಾಂಥೋಕ್ಲಿಬ ಚಹಿ ಹೌಬಗಿ ಕುಮೈಸಿಂಗ್ ಅಸಿಸು ಚರಕ್ ಪುಜಾನಿ ಹಾಯ್ಗದೌರಿಬ್ರ. ಮರಿ ಲೈನಬ ಖುದಿಂಗ್ಮಕ್ನ ಅಸಿಗುಂಬ ಮಣಿಪುರ್ಗಿ ಅರಿಬ ಕುಮೈ ಅಸಿಬು ಅರಾನ್ಬ ನೆರೇಟಿವ್ ಖರ ಸಾಗತ್ಲಗ ಮುಥತ್ನಬ ಹೋತ್ನಬ ಇಶಾಗಿ ನಾಟ್ ಪುವಾರಿ ಮಾಂಘನ್ಜನಬ ಹೋತ್ನಬನಿ. ಖಂಜದ್ರಿಬಸಿಂಗ್ ಅಮದಿ ಥವೋಯ್ನ ಅರಾನ್ಬ ನೆರೇಟಿವ್ ಸಾಗತ್ನಿಂಗ್ಬ ಖುದಿಂಗ್ಮಕ್ಕಿ ಮಫಮ್ದ ಯೌಹನ್ನಬ ವಿಡಿಯೋ ಅಸಿ ಮರುಪ್ ಮಪಾಂಗ್ ಖುದಿಂಗ್ಮಕ್ನ ಶೇರ್ ತೌಬಿಯು. ಅನೌಬ ನಿರಾಯನ್ ಚಹಿಸಿನ ಮಿಯೋಯ್ಬ ಖುದಿಂಗ್ಮಕ್ಕಿ ಲನ್ ಥುಮ್ಗಿ ಫಿಬಮ್ ಥವಾನ್ ಮಿಚಾಕ್ ಮಫಮ್ನ ಚಿಂಗ್ಬ ಲೇಪ್ತುನ ಅಫಫತ ವಿಚಾರ್ ಪೀಬತ ನತನ ಪೃಥಿವಿ ಪುಂಬಗಿ ಒಯ್ನಸು ಚಹಿಗಿ ಒಯ್ಬ ಅಫಫತ ವಿಚಾರ್ ಕುಪ್ನ ಪೀರಿ. ಅಸಿಗುಂಬ ಚಹಿ ಲೋಯ್ಸಿಲಕ್ಪಗಿ ಚೈರಾವ್ಬ ಅಮದಿ ಚಹಿ ಹೌಬಗಿ ಸಿಲ್ಹೆನ್ಬನ ಲಾಕ್ಪದ ಲೈಬಾಕ್ ಅಸಿದ ಇಂಗ್ ತಪ್ಪ ಹಂಜಿಲ್ಲಕ್ಪ ಈಶ್ವರನ ಲೇಪ್ ನಮಕ್ ಪಿನಬಿಬ ಒಯ್ರಶನು. ಹರೇ ಕೃಷ್ಣ.